साईं मुंहिंजा उमर सौदागर जी कहानी जो पार्ट नंबर 2 तव्हांजी ख़िदमत में पेश था कयूं। हीअ कहानी वॾी मज़ेदार आहे। जे 5 मिंट पंहिंजा सीड़ाए ॿुधंदव त तव्हांखे मज़ो ईंदो, असांखे बि लुत्फ़ थींदो। हंधु उहो सड़े जाथे बाहि बरे। जॾहिं उमर सौदागर पंहिंजे हिसाब सां देव सां गॾु उहो गुल खणी बादशाह खे सेहतमंद ऐं सही कयो ऐं जशन जूं धूमधाम सां तयारियूं थी वियूं। चंद ॾींहं गुज़रिया त पंहिंजे हिसाब सां उहो तोतो जेको हुयो हिन खे पंहिंजे हिसाब सां भलियूं भलियूं कहाणियूं ऐं किसा ऐं हिन जो दोस्त जेको हुयो जेको पंहिंजे हिसाब सां देव ग़ुलामीअ जी पंहिंजी एंटर में आंदो हुयईं, उहो बि ॾाढो ख़ुशि हुयो, छो त हीउ बादशाह थी वियो हुजे, सॼी हुकूमत हिन जे कब्ज़े में हुजे। हिकु ॼाणे ही दरबार लॻायूं, पंहिंजी दरबार में वेठो हुजे, हिन सां गॾु कुल्हे ते तोतो ऐं उहो देव जेको हुयो सो उन जी राश माना कंहिं ॿिए हंधि करे छॾी हुजईं। एतिरे में हिकु पोड़ी कुराड़ी रोअंदी रड़ंदी अचे हिन उमर जे दरबार में अची पुगी। उमर पंहिंजे हिसाब सां दरबार में वेठो हुजे, छो त हूअं उमर सौदागर जो पुटु हुयो। हाणे उमर बादशाह थी वियो। हाणे उमर बादशाह पंहिंजे हिसाब सां दरबार में जॾहिं वेठो हुयो, उन औरत खां पुछा करणु लॻो, ए अमड़, तूं खामखा रोए रणी छाजे करती ऐं छा ॻाल्हि आहे? एतिरे में उहा कुराड़ी चवणु लॻंदा, अबा मूंसां नाइंसाफ़ी थी आहे, माना की मूंसां वॾो ज़ुल्म थी वियो आहे। मुंहिंजी हिकु ख़ूबसूरत धीउ हुई, असां ॿई पंहिंजे हिसाब सां तलाउ ते लटा धोअण वई हुआसीं। उतां हिकिड़ो देव जंहिंजो नालो चुलबुल देव हुयो, उहो मुंहिंजी धीउ खे खयूं ऐं पंहिंजे हिसाब सां वेंदो रहियो ऐं समुंड में अंदरि हले काॾे खणी वियुसि, सो मूंखे ख़बर नथी पए मुंहिंजी धीउ हाणे कहिड़ी बि हालत में मूंखे वापसि खपे। मुंहिंजो हिकिड़ो टांगो ऐं मुंहिंजी अखियुनि जो नूर, मुंहिंजी अखियुनि जो ठार मुंहिंजी धीउ हुई। बाक़ी न मूंखे पुट जी औलाद आहे, न मूंखे मुड़ुसु आहे, बसि धीउ ऐं मां पंहिंजे हिसाब सां गुज़र सफ़र कंदियूं हुयूंसीं। सो हाणे उहो देव खणी वियो आहे, हाणे चुलबुल देव खां केरु छॾाए अचे। एतिरे में पंहिंजे हिसाब सां बादशाह सलामत सोच में पइजी वियो, सो बहरहाल हाणे कीअं मसइलो थिए। एतिरे में तोतो चवणु लॻो, बादशाह सलामत घबराए न, सो इन जी जांचा जोच मां थो कयां, सो इहो किथे बि आहे, बाद में तोखे इहा ख़बर आणे थो ॾियां। एतिरे में तोतो हुनजो वफ़ादार हुयो, तोते खे चवणु लॻो त भला महिरबानी कर ऐं इन जी जांचा जोच कर त बहरहाल इहो ज़ालिम देव हिन औरत जी धीउ खे काॾे खणी वियो, छो त मुंहिंजी बादशाह में इहो पहिरियों चकर थियो आहे अहिड़ो वाक़ियो। सो बहरहाल इहो न थियणु खपे, छो त तोखे ख़बर न आहे त मूंखे इल्मु ऐं अकुलु मुंहिंजे उस्ताद खां मिलियल आहे ऐं मुंहिंजे अबे साईं खां मिलियल आहे। अदा फौरन उहो तोतो उॾी ऐं उनजी जांचा में वियो त माना उहो चुलबुल देव हिन शहज़ादी माना की उन धीउ खे काॾे खणी वियो, पीरसन पोड़ीअ जे खे। अदा जांचा जूझ हलंदो हकिलंदो पहाड़नि में हेॾे होॾे हिन ॻोल्हा कई। नेठि 3 ॾींहं गुज़री विया, हिन खे नेठि कंहिं तोतनि जे वातां ख़बर पई त माना चुलबुल देव जेको आहे अहिड़ी ख़ूबसूरत औरत काॾों खणी आयो आहे ऐं खणी त आयो आहे, पर इहा अॼोकी राति महिमान आहे। इन खे माना की इहो चुलबुल देव पंहिंजे हिसाब सां क़त्लु करे इन जो खून पीअंदो, छो त हू ख़ूबसूरत औरतुनि जा खून पी ऐं पंहिंजो पाण खे ताक़तवर करणु चाहींदो आहे। एतिरे में तोतनि जे वातां ॿुधो ऐं हुनजी गुफ़ा जे बारे में हुननि खां पुछा करे ऐं सिधो सो फौरन उन पंहिंजे हिसाब सां बादशाह माना की पुॻो वञी उन वटि। जॾहिं उमर बादशाह खे ख़बर पई त बहरहाल हेतिरे मां हीअ ॻाल्हि आहे ऐं देव सच में खणी वियो हिन जी धीउ खे, सो फौरन देरी न कयईं, पंहिंजे हिसाब सां वज़ीर खे आर्डर ॾिनई त घोड़ो तयारु करई, बादशाही जूं वाॻूं पाण संभाल। सो घोड़े जूं वाॻूं मां थो संभालियां, कहिड़ी बि हालत में इन औरत खे छॾाइणो आहे इन चुलबुल देव खां। अदा पंहिंजे देव खे बि पंहिंजे हिसाब सां हिन वार मतिलबु त वार हुयुसि देव जो, उनखे तव ॾिनई, उहो देव बि अची ज़ाहिर थियो। अदा मैदान जे ॿाहिरां 3 ॼणा ऐं उन तरफ़ रवाना थी पिया जिथे चुलबुल देव हुजे। एतिरे में उन पंहिंजे देव पंहिंजे मतिलबु त नौकर ऐं ग़ुलाम खे चवणु लॻो, सो बहरहाल हाणे हिन देव सां तूं मुक़ाबिलो करे सघें थो। एतिरे में चवणु लॻो त बहरहाल हीउ मुंहिंजो जेको तूं देव ॾे वठी थो हले, इहो असल में असांजो ई माना की ख़ानदान मां आहे ऐं असांजे माना हिकिड़े वॾे देव जे सिपह सालार जो माना की शागिर्दु आहे। सो मां बि उनजो शागिर्दु आहियां, पर हीउ जेको हुयो सो हाणे उसूल खां ख़िलाफ़ु वियो, माना की हिन बुरा कम कया, असां इंसाफ़ जे हिसाब सां कमु कयासीं ऐं कंहिंजी ज़िंदगियूं बचायूंसीं, हिन कंहिंजी ज़िंदगियूं तबाह कयूं। हीअ अञा वधि खां वधि ताक़त मतिलबु त थियण थो चाहे ऐं दुनिया जे मथां हुकूमत करणु थो चाहे। एतिरे में शहज़ादे खे इहे सॼियूं ॻाल्हियूं करे ॿुधाईं जे हाणे इन जो को तर्जुमो का वग़ैरह ॿुधाए त इहो मरंदो कीअं। एतिरे में उहो चवणु लॻो त बहरहाल उहो जेको असांजो उस्तादु आहे उनखे इन शइ जी ख़बर आहे ऐं इन जो उनखे मतिलबु त उनखे साहु आहे ऐं हीउ देव जेको आहे सो उन उस्ताद वटां साहु ज़ोरीअ कसी आयो
ऐं उन उस्ताद खे मारे छॾियईं। माना कि एतिरो ताक़तवर आहे, माना कि इंसान त छा पर को बि माना कि हिन खे नथो मारे सघे। ऐं इहो पंहिंजे हिसाब सां हर जुमेरात ते हिकु हिकु औरत जो खून पीअंदो आहे। माना कि ख़ूबसूरत औरत जेकी बि हूंदी आहे उनजो जुमेरात ते ही खून पीअंदो आहे ऐं उहा सॼी राति पंहिंजे उन बुत जी पूॼा कंदो आहे, इबादत कंदो आहे, जीअं उनखे ताक़त ऐं वसियत घणी मिलंदी आहे। एतिरे में चवणु लॻो त बहरहाल हाणे इन जो को न को तोड़ हूंदो, सो हाणे कंहिं ख़बर पई। एतिरे में ही सोच वीचारे में हुया त हिकिड़ी हिनखे ॻाल्हि यादि पई त माना कि हिकु ई मुश्किल जो हल हूंदो आहे, उहो हिनखे सम्झ में ॻाल्हि आई। अदा सिधो सो उन साॻी गुफ़ा में वियो जंहिंमें हिनखे पंहिंजे पीउ पालियो हुजे ऐं तातियो हुजे। उन मुसले ते वञी उहो मुसलो हिन खयों, छो त हुनखे पंहिंजे पीउ ॿुधायो त ही मुसले खे जिथे चवंदे उते तोखे खणी पुॼाईंदो। हिन वञी पंहिंजे हिसाब सां उन मुसले खे जो खयों त उन मुसले जी माना कि साइड में हिकु किताब पियो हुजे। अदा उन किताब में माना कि देवियूं परियुनि ऐं इन देवनि जूं माना कि ॻाल्हियूं या उन में लिखियत हुई सॼी। एतिरे में हुन पढ़णु चालू कई त आख़िर में सभी इन देवनि ऐं परियुनि जो किरदारु सॼो उन किताब में लिखियलु हुजे। अदा हिन पढ़ंदे पढ़ंदे आख़िर वञी उन चुलबुल देव जो बि माना कि हिन जे अॻियां निज़ारो अची वियो त कहिड़ी तरीक़े सां हिनखे मारणो आहे ऐं हिनखे छा करिणो आहे। अदा हू किताब पहिरीं ॻाल्हि त हुयो कोन, पर हुनजी पीउ हुन मदद कई जेको बुज़ुर्ग हुयो। अदा हुन किताब पंहिंजे हिसाब सां पढ़ी ऐं हिकु ॻाल्हि में सम्झ में आयसि, हिकु गुलाबी माना कि पहाड़ आहे, उन पहाड़ जी चोटीअ ते हिकु नोर आहे। उन नोर में इन देव जो साहु पियल आहे, पर उहो मतिलबु त नोर एतिरो ख़तरनाक आहे, बहरहाल कंहिं बि माण्हू जे वर चढ़े कोन थो। उनखे अगरि जे मारे वियो को बि त इहो जेको देव आहे सो पाणे मरी वेंदो। अदा हिनखे ॻाल्हि सम्झ में अचे वई। हिन उन महिल पंहिंजे हिसाब सां उन देव सां ॻाल्हि कई। एतिरे में चवणु लॻो त वाक़ई बि हिन पंहिंजे हिसाब सां हिन नोर में साहु विधो आहे, अगरि उस्ताद असांजे जो साहु माना इन में न विधो हुयो। हीउ पंहिंजे हिसाब सां एतिरो हुनर में थी वियो आहे जो पंहिंजो साहु जंहिं बि शइ में चाहे उन में माना कि तस्लीम करे सघे थो। अदा हीअ शहज़ादे उमिरि खे ॻाल्हि सम्झ में न आई। हिन सोचियो त भला हाणे छा कयां। एतिरे में टेंशन ऐं परेशानी में वेठो हुजे तोतो जेको हिन जो वफ़ादार हुयो, एतिरे में उहो चवणु लॻुसि, बहरहाल जेको इहो नोर आहे सो मूंखे कुझु बि न कंदो ऐं मूंखां डिॼंदो बि न। हाणे मूंखे अहिड़ो तरीक़ो ॾे जो मां उनखे वञी वेझो वञा ऐं उन में अंदरि घिरां ऐं हू मूंखे खाइण लाइ ज़रूरु ॿाहिरि निकिरंदो। जीअं खाइण जी तयारी करे बहरहाल हुनखे माना कि फासाए वञूं, मां आज़ादु थी वञा ऐं मूंखे बि कुझु न नुक़सानु पुॼे। अदा एतिरे में हिनखे ॻाल्हि सम्झ में अचे वई त एतिरे में देव खे चवणु लॻो, तूं पंहिंजे जादूअ जे ज़ोर ते अहिड़ो को पिंजरो तयारु करे सघें थो जीअं माना कि नोर फासी वञे ऐं तोतो हुन पिंजरे मां निकिरी आज़ादु थी वञे ऐं पंहिंजे हिसाब सां नोर इहो बंदि करे सघूं असां। अदा इहो पंहिंजे हिसाब सां जादूअ जे ज़ोर ते उन देव उहो साॻियो पिंजरो तयारु करे ऐं शहज़ादे खे हथ में ॾिनो। अदा शहज़ादो खणी ऐं पंहिंजे हिसाब सां तोतो ऐं उहो देव हकले होकारे उन तरफ़ रवाना थी पिया जंहिं तरफ़ माना कि हिकु गुलाबी पहाड़ हुजे। उन गुलाबी पहाड़ जे अॾो पुॻा अचे। हाणे मथे कहिड़ी बि हालत में न को जादूगर माना कि मथां चढ़ी सघे न पुॼी सघे पियो। बहरहाल मुश्किल सां उन मतिलबु त पहाड़ ते चढ़णो पियो पवे। माना कि जादूअ जी मदद सां बि उन पहाड़ ते को हेठि लही न सघंदो। जेको बि चढ़ंदो सो पंहिंजे हिसाब सां उॾी चढ़ंदो। एतिरे में चवणु लॻो त बहरहाल हिन खे असां माना कि वाड़ियूं बि सही ऐं हिन खे पुॼायूं आसमान ते कीअं, बहरहाल पहाड़ जे मथां कीअं पुॼे तोतो। इन सोच वीचार में नेठि ही सॼी राति ऐं सॼो ॾींहुं हिननि खे उन पहाड़ जे हेठां गुज़रंदे थी वियो। हिननि खे ॻाल्हि सम्झ में न पई अचे। अदा उते हिकु गिझ हूंदी हुई। उहा गिझ माना कि परे परे खां जेकी शइ बि माना कि पकिड़े उन नोर जी मालिकी उहा गिझ करे पई। माना कि नोर उतां परे हिकु पल बि न वेंदो हुयो, छो त हू जादुई पहाड़ हुयो। उन पहाड़ तां लहंदो त हुनखे कहिड़ी शइ बि नुक़सानु पुॼाए सघे पई, छो त उन देव माना कि चुलबुल जो उन में साहु हुयो। अगरि जे हेॾे होॾे थींदो मरी वेंदो त चुलबुल मतिलबु त पाण ख़तमु थी वेंदो। उनजो माना हिकिड़ो परींदो माना कि पेरे ते बीहारे छॾियो हुजईं। जेकी शइ बि माना कि आस पास में गुज़रे ऐं उहा जेकी शइ बि हिनखे पकड़ींदो ॾींदो वेंदो उहो नोर उहा शइ खाई ऐं उते तगंदो पियो। हिनखे पाण फौरन शहज़ादे उमिरि खे आइडियो अची वियो। हिन चयो त बहरहाल इहो ई कमु थींदो। हिन अहिड़ो कमु कयो माना कि अहिड़ी हिकिड़ी हिन जी ख़ूबसूरत खल माना कि तयारु करे कंहिं सेड़ वग़ैरह जे
उन में अंदरि उहो पिंजरो ऐं तोतो विझी फिटी कयईं। हीअं साइड ते रखी फिटी कयो। तोते खे चवणु लॻो त बहरहाल ईंदो कहिड़ी बि हालत में नोर हिरियल आहे ऐं बहरहाल ॿियो त खल खे चीरे पीअंदो त तोते अखि पवंदसि। तोखे ज़रूरु खाइण जी कोशिशि कंदो अगरि जे हू कहिड़ी बि हालत में हिकिड़ो साइड माना की मां खोले थो ॼाए इन साइड जो फोड़ निकिरण जी कजाए। एतिरे में तोते खे सॼो सम्झाए छॾियईं ऐं उन चूंभ में माना की उहा शइ ॾसी त माना हीअ रुॻो हेॾे कंदे त निकिरी वेंदे ऐं हूअ पाणे बंदि थी वेंदी। अहिड़े तरीक़े सां ठाहे पिंजरो ऐं उन में खल सेड़जी में बंदि करे कंहिं कुंड ते रखी आया। जीअं गिज मथां फिरी पियो उहो बाज़ उन जी ओचितो उन सेड़ जे माना की खल ते नज़र पइजी वई। उतां ई गोलीअ खां तेज़ आह कयईं ऐं उहे चंबा विधियूं। उहे सिधियूं सयूं खयूं उन जबल ते वियो हलियो। अदा जबल जे मथां वञी उन फिटी कयईं पिंजरे खे। अदा पिंजरे खे जो फिटी कयईं उनखे माना की सेड़ जी खल खे। अदा सेड़ त हुन में हुयो कोन, असल में तोतो वाड़ियल हुयो जेको पिंजरे में। अदा उहो तोतो मतिलबु त वेठो हुजे जीअं नोर जो मुंडी कढी त हुन जी सेड़ ते अखि पई त हू डुक आयो। अदा फौरन माना की हुनखे ख़बर त मरियल शइ मां त मौत ईंदी आहे ऐं मां खाइण में देरि न आहियां कंदो। अदा हुनजी खल चीरे जो बीठो अंदरि हिन की तोते ते नज़र पई। तोतो त बहरहाल हाली त हैरास जी वियो त हाणे छा कया। पर हुनखे इहा दिलदारी हुई त बहरहाल हिन तरीक़े सां हुन ॻाल्हि मतिलबु जेको सम्झाई हुयुसि उन ॻाल्हि ते ई माना की यकीन हुयुसि। अदा जीअं जो नज़र तोते जे हुन नोर जी मतिलबु तोते ते पई उन महिल ज़ोर सां खणी आग कयसि मन खे उॾंदड़ शइ मथां उॾी न वञे। इन करे हुन तकड़ जो कई। हू पंहिंजे हिसाब सां उहो जीअं हुन सम्झायो हुयुसि मतिलबु सौदागर माना शहज़ादे उन हिसाब सां कयूं ऐं हू पासो ॾे वेंदो रहियो ऐं उते नोर साॻो फासी पियो। हाणे तोतो उड़ी सिधो सो वञी शहज़ादे जे कुल्हे ते वेठो चवणु लॻो त बहरहाल जेको तूं सोचियो हुयोसि उहो कमु थी वियो। नोर त हाणे फासी वियो पर हाणे तो पिंजरो कीअं अचे। हाणे मसइलो त सिर्फ़ु इहा ई ॻाल्हि हुजे। एतिरे में नोर जीअं फाथो त उन देव खे बि ख़बर पइजी वई। माना की चुलबुल देव खे बि ख़बर पइजी वई त माना मुंहिंजे मतिलबु त साह खे सकरात थी वई आहे, मन कंहिं मुसीबत में आहे। अदा एतिरे में हिन सोचियो त बहरहाल हाणे देव खे ज़रूरु ख़बर पई हूंदी छो त हू पिंजरे में बंदि थी वियो आहे। ज़रूरु कुझु न कुझु थींदो। हाणे कहिड़ी बि हालत में त पिंजरो खपे। अदा तोते खे चवणु लॻा त बहरहाल तूं कुवत पूरी लॻाए इन पिंजरे खे हेठि खणी ईंदे। तोतो चवणु लॻो त बहरहाल पिंजरे जो वज़न सवायो आहे सो मूंखां न खजंदो। एतिरे में चवणु लॻो त बहरहाल हाणे छा कजे। सोच वीचार में हुजनि त हाणे देव जी माना की थोरी घणी हवा जा झूटा ऐं महसूसु थी थो माना इजो देव आयो। एतिरे में हिन पंहिंजे हिसाब सां ॿी सोच विढ़ाई। चवणु लॻो त बहरहाल तोता हाणे हिकिड़ो कमु कर। हिन मां ॻाल्हियुनि ते वेहा थो ऐं पंहिंजे हिसाब सां तूं अहिड़ो कमु कर हितां नोड़ी वञे उन पिंजरे जे ज़रिए टपाए मूंखे रुॻो ॿधी ॾे। पोइ बहरहाल मथे शिके मां वेंदोमांसि छो त उन जबल ते लहण जा काशे खणणु वॾो मसइलो आहे। माना की एतिरो जादू मथे माना की मथे सफ़ा आसमान वारे खे नुक़सानु न पुॼाईंदो बाक़ी ज़मीन जे वेझो जेको बि ईंदो उनखे नुक़सानु पुॼाईंदो। हिन देरी न कई। तोते इन ॻाल्हि ते यकीन करे हिन सां चढ़ी पियो। सिधो सो उते वियो ऐं उहो साॻियो कमु जीअं चयईंसि तीअं कयईं। अदा तोते पंहिंजे हिसाब सां पिंजरे खे ॿधी ऐं उन शहज़ादे खे चयो त बहरहाल हाणे शिक ॿधल अथई। अदा उहो शिके माना की हथ में मस कयईं। एतिरे में देव भेजे कड़को कयो। देव एतिरो हुजे जंहिंजो को मिसाल न आहे। शहज़ादे खे जादू हुयईं पर उहा जेकी मतिलबु त पीउ जी मुंडी हुयसि उहा जो मतिलबु त जादू अञा वेझो ई कोन आयुसि अॻे उहा चमकणु लॻी। एतिरे में शहज़ादो सोचियो त बहरहाल हीअ बि जादू ई आहे मुंडी। उन जो खणी जो आङुर मथे जो कयईंसि उहो उते ई माना की जेकी जादू हुयो उहो उते ई बीही वियो। एतिरे में शहज़ादे चयो त बहरहाल हाणे मूं वटि हथियार आहे सो मूंखे हाणे हीउ देव कुझु बि नथो करे सघे। ऐं देव पंहिंजे हिसाब सां सोचियो त हिन वटि कान को इल्मु आहे जो हिनखे मुंहिंजो जादू असरु नथो करे सघे। एतिरे में हाणे चयो सोचीं त बहरहाल हीउ इंसान ऐं बचो आहे। हीउ माना की मुंहिंजी होड़ में बि न ईंदो। हीअ मुंहिंजे अॻियां छा आहे। अदा एतिरे में विख वधाए हिन सां मुक़ाबिलो करणु लॻो। पर एतिरे में हुनजो देव जो हुयो न पंहिंजे हिसाब सां अगरि पंहिंजे मालिक खे कीअं इज़ा ॼण ॾे। अची देवनि ॿिन्हिनि जो टकरो थियो थिए। हल हला मारींदे हकिलंदे होकारंदे विड़ विड़ा लॻी पियो वञेसि। हो हुनखे आसमान ते खणी वञे वरी हू ज़मीन ते खई वञेसि माना की ईअं विड़ विड़ा ते लॻो पियो हुजे। पर हू ताक़त में घणो हुयो। हिनखे खणी जो चंबो हुयईं त उन साॻे पहाड़ जेको हुयो गुलाबी उन में वञी लॻो। उन में लॻण जी देरि हुई पाणे ॼाणे देव खे माना की एॾो ददको थियो जो मतिलबु त बेअंत।
माना कि हू ज़ख़्मी थी पियो। हुनखे फौरन माना कि खणी आया ऐं चवणु लॻा त हाणे छा कयां। एतिरे में हू ज़ख़्मी हुयो, चवणु लॻो त वारो कर इन नोर खे कढ ऐं नोर खे कढी पंहिंजे हिसाब सां कहिड़ी बि तरीक़े सां इन नोर खे मार। एतिरे में हिनखे सम्झ में ॿी ॻाल्हि कोन आई। पोइ हिन अहिड़ो कमु कयो, उहा जेकी मुंडी हुयसि माना कि हूअं मरण ॾुखियो आहे, मुंडीअ जो माना कि थोरो जीअर ॾिनेसि, उन महिल भोरा भोरा थी नोर बीह रहियो। नोर जीअं मोह तीअं हो आसमान ते अञा उॾे पियो वेठो, उतां खणी देव थो किरई, हिन जे सिधो सो मथां पियो आ अचई। अदा हिन सोचियो त बड़ा हाणे काॾे थिया, माना कि एॾो देव हुजे जे हीअं वञे त माना 2-3 काना वञी उनजी बांह जा हथ पुॼेसि वञी। अदा शहज़ादो भाॻो पंहिंजे हिसाब सां घणो हेॾां होॾां, पर हुनजी हिते बि आङुर शहज़ादे खे लॻी। शहज़ादो परे वञी किरियो। अदा शहज़ादो ॾाढो माना कि धकी थी पियो ऐं बहरहाल तोतो जेको हुयोसि मथां रड़ियूं कंदो रहियोसि, उन ते वेही रहियो। अदा 2-3 मिंट शहज़ादो पाण उमिरि बेहोश थी वियो। हुनजो देव जेको हुयोसि उहो बि ज़ख़्मी हुजे। एतिरे में देव खे माना कि जादूअ जो धकु लॻल हुयो, गुलाबी पहाड़ जो। देव माना कि न बचियो, उहो मरी वियो। अदा हुनखे शहज़ादे खे होश जो आयो त देव जे मथां जो अचे त देव बहरहाल उहो मोह पियो आहे। एतिरे में शहज़ादे खे ॾाढो ॾुख थियो। सो बहरहाल चवणु लॻो त बहरहाल जय घर इहो हूअं न मरे हा, पर इन गुलाबी पहाड़ जो सॼो चकर आहे, इन करे मोह। अदा पोइ हिते जो लोणो हणे त हू जेको देव मोह, उनखां पोइ गुलाबी जेको पहाड़ हुयो उहो कारो थी वियो, माना कि धुओं थी कारो थी बीह रहियो। एतिरे में चवणु लॻो हीउ जादू जो पहाड़ हुयो, सो इन करे ईअं थियो आहे। अदा शहज़ादो पंहिंजे हिसाब सां उन माना कि पहाड़ मां थोरी देरि खां पोइ माना कि उतां आज़ादु थी पई। उन ई पहाड़ मां बहरहाल उहा साॻी शहज़ादी अॼु पैदा थी, माना कि पहाड़ कारो थी वियो। उन मां हिकु दरवाज़ो पैदा थियो, उन मां शहज़ादी उहा निकिरी आई, जेकी छोकिरी खॼी वई। अदा सिधो सो पंहिंजे हिसाब सां उन देव खे उते ॿोरियूं रखियूं ऐं पंहिंजो तोतो ऐं शहज़ादो उन औरत खे छॾायूं। औरत जी धीउ खे सिधो सो पंहिंजे बादशाह में पुॻो। एतिरे में हूअ पंहिंजी माउ सां मिली ऐं ॾाढी ख़ुशि थी ऐं शहज़ादे खे पंहिंजे हिसाब सां हकीम शाही हुया, हुननि कुझु इलाज वग़ैरह कयसि, ज़ख़्म वख़्म धक वग़ैरह हुयसि, उन्हनि ते इलाज वग़ैरह हलियो ऐं 2-3 ॾींहं शहज़ादो आरामी थियो। एतिरे में उहा शहज़ादी जेकी शादी करे आयो, उनजी बादशाह जी धीउ, उहा बि पंहिंजे मुड़ुस जी माना कि ख़िदमत करणु लॻी ऐं पंहिंजे मुड़ुस खे चवणु लॻी त बहरहाल तूं इहो कमु छो कयो। एतिरे में चवणु लॻो त मां इंसाफ़ पसंदि बादशाह आहियां ऐं मुंहिंजी राया जे मथां को बि ज़ुल्म कंदो उनखे मां कीअं बख़्शींदुमि, भली मुंहिंजी जान हली वञे, पर पंहिंजे हिसाब सां पंहिंजे राया जे मथां हिकिड़ो मतिलबु त इज़ा बि न अचणु ॾींदुमि। अदा एतिरे में पंहिंजे हिसाब सां अमुन ऐं रियासत वॾी ख़ुशियुनि जे बादशाह मां मुतमइन हुजे। चंद ॾींहं बादशाह ऐं वज़ीर पंहिंजी दरबार में वेठा हुजनि त थोरी देरि खां पोइ हिकिड़ो पंहिंजे हिसाब सां ग़रीब शख़्स अची बादशाह जी दरबार में पुॻो। बादशाह खे चवणो हो, बादशाह सलामत, मां हिकिड़ो ग़रीब शख़्स आहियां, मूंखे 5 एकड़ ज़मीन हुई, पंहिंजे हिसाब सां उनजो अनाज खणी ऐं गुज़र सफ़र मुंहिंजो हलंदो हुयो ऐं सुकून जी मुंहिंजी ज़िंदगी गुज़रंदी हुई। एतिरे बादशाह चवणु लॻो त इहो त भली ॻाल्हि आहे, सो हाणे छा थियो ऐं छा ॻाल्हि आहे। एतिरे में चवणु लॻो त फलाणो सौदागर जेको आहे सो मुंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे, चवे थो ज़मीन मुंहिंजी आहे। एतिरे में बादशाह चवणु लॻो त बहरहाल सौदागर जी ज़मीन कीअं थी, अगरि ॿुधाए त सही ज़मीन हुई कंहिंजी। एतिरे में चवणु लॻो ज़मीन बादशाह सलामत मुंहिंजी आहे, सो बहरहाल हुन सौदागर को हरू भरू मुंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे। एतिरे में बादशाह चवणु लॻो त वारो कर, वज़ीर खे चवणु लॻो त उहो साॻियो सौदागर मुंहिंजे अॻियां पेश कयो। अदा फौरन सौदागर अची पुॻो। सौदागर खां बादशाह पुछा कई त बहरहाल हिन ग़रीब जी तूं ज़मीन फबाई आया। एतिरे में चवणु लॻो सौदागर बादशाह सलामत, उहा ज़मीन माना कि मुंहिंजी आहे, हिन कब्ज़ो कयो, 2-3 ॾींहं हार पोइ ॾिनोमांसि, माना कि हाणे हीउ चवे थो ज़मीन मुंहिंजी आहे। एतिरे में चवणु लॻो त हू ग़रीब शख़्स फरियादी त बादशाह सलामत, कई सालनि खां वठी मुंहिंजो अबो ॾाढो हुन ज़मीन जी माना कि ख़िदमत कंदा हुया, हाणे मुंहिंजो वारो हूंदो आहे, सो मां पंहिंजे हिसाब सां उन ते फ़सुलु काए फ़सुल जी महिनत करे ऐं फ़सुलु खणंदो आहियां, ऐं हिन हाणे कब्ज़ो कयो आहे ऐं मुंहिंजो ज़मीन जी आॾो ई घरु आहे। एतिरे में चवणु लॻो त बहरहाल तूं हिन ते कब्ज़ो छो कयो आहे। एतिरे में बादशाह खे ऐं हुननि पंहिंजे हिसाब सां चयो त असांजी ज़मीन आहे, असांजी ज़मीन आहे। हुननि जो पाण में बेस ऐं तकरार वधी वियो। बादशाह हिन ॻाल्हि ते परेशान ऐं टेंशन में अची वियो त बहरहाल असुल में ज़मीन आहे कंहिंजी ऐं मसइलो छा आहे। एतिरे में बादशाह पंहिंजे हिसाब सां सोचे वज़ीर खे चवणु लॻो, वज़ीर इन जी जांचा जूच कर, असुल में ज़मीन कंहिंजी आहे ऐं को सबूत हिन जो आण त असां हुन असुली मालिक खे इहो ज़मीन ॾियूं। अदा बादशाह पंहिंजे हिसाब सां चए पियो त माना मुंहिंजी बादशाह में इंसाफ़ हुजे,
छो त हुनजो देव मरी वियो हुजे, हुनखे ॾुखु इहो घणो हुजे ऐं पंहिंजे हिसाब सां तोते खे चवे पियो त बहरहाल हाणे तुंहिंजो ई सहारो आहे, तूं मूंखां विख बि परे नथी। अदा तोतो थोरी घणी हिनखे ज़माने जूं ॻाल्हियूं ॿुधाईंदो ऐं वज़ीर सिधो सो वियो पंहिंजे हिसाब सां उनजी जाचा जूझ ते। अदा वज़ीर पंहिंजे हिसाब सां ऐं बादशाह हिननि खे चयो त बहरहाल फ़ैसिलो सुभाणे थींदो। अॼु वज़ीर जाचा जूझ ते वियो आहे ऐं पंहिंजे हिसाब सां सबूत जंहिं वटि बि पको लभी वेंदो सो पंहिंजे हिसाब सां सुभाणे सभु को पेश थिए। अदा ख़ैर सां सुबुह साॻा उहे फरियादी अचे पुॻा बादशाह खे चवणु लॻा त बादशाह सलामत, ज़मीन मुंहिंजी आहे, हू चवे त मुंहिंजी आहे। एतिरे में वज़ीर अचे पुॻो, वज़ीर खां बादशाह सलामत पुछा की त ॾे हाल वाल सबूत को मिलियो। एतिरे में वज़ीर चवणु लॻो हा बादशाह सलामत मूंखे सबूत मिलियो आहे। चए सबूत कहिड़ो आहे? चए मां पुराणे खातनि में ॻोल्हियो सो उन ज़मीन जो नक्शो ऐं उन ज़मीन जे मालिक जो नालो बि निकितो आहे। एतिरे में वज़ीर टेडी अख सां ॾिसे पियो त उन सौदागर जो मुंहुं काराटिजी वियो ऐं हू मालिक जेको हुयो सो ॾाढो ख़ुशि थिए पियो। एतिरे में चवणु लॻो त बादशाह सलामत हिकिड़ो सबूत इहो आहे त ॿियो सबूत इहो आहे, इन ज़मीन में माना हिकिड़े पासे ॾोंहुं वणु आहे। एतिरे में उहो वणु माना की कहिड़े कुंड ॾोंहुं आहे इहो हिननि ॿिन्हिनि मां हिकिड़े खे ॿुधाइणो पवंदो। एतिरे में वज़ीर पुछा करणु लॻो उन सौदागर खां त वणु तुंहिंजी ज़मीन में आहे कहिड़े पासे ॾोंहुं आहे? उत्तर ॾोंहुं आहे, ओभर ॾोंहुं आहे, ॾखण ॾोंहुं आहे या ओलह ॾोंहुं आहे? एतिरे में सौदागर चयो त मुंहिंजो ज़मीन जेको इहो वणु आहे सो ओभर ॾोंहुं आहे। एतिरे में पंहिंजे हिसाब सां हू बि खिलणु लॻो, हू चवणु लॻो त बादशाह सलामत इहो वणु जेको आहे सो उत्तर ॾोंहुं आहे, सो त उत्तर ॾांहुं मुंहिंजो माना की बोर बि आहे ऐं मुंहिंजी शाख बि ओॾो ई आहे। एतिरे में वज़ीर चवणु लॻो त बहरहाल बादशाह सलामत सो जेको हीउ मालिक आहे असुल में हीउ त जेको ॻाल्हि करे सो इहो मालिक आहे, असुल में हू जेको सौदागर आहे सो इहो कूड़ो आहे। एतिरे में बादशाह वरी ॿियो चकर चवणु लॻो वज़ीर त बहरहाल इन में हिकिड़ो खूह आहे, उहो खूह बहरहाल किथे आहे ऐं इन खूह जो माना की किथे हो कहिड़े कुंड ॾोंहुं आहे? एतिरे में चवणु लॻो त बहरहाल खूह फलाणे पासे ॾोंहुं आहे। हू चवणु लॻो सौदागर त माना की हुन उत्तर पासे ॾोंहुं आहे ऐं हुन वण जे आॾो ई आहे। एतिरे में चवणु लॻो त न, उहो मालिक चवणु लॻो त न इहो जेको आहे सो ओभर पासे ॾोंहुं खूह आहे ऐं मुंहिंजो बाबो कई सालनि खां वठी हुन खूह जी माना की पाणी वग़ैरह सॼो सिस्टम उन खूह जे ज़रिए हलाईंदो हुयो। एतिरे में बादशाह ॾिठो वज़ीर जो अकुलु ऐं उन महिल फौरन ज़ाहिर थी पियो त माना की सौदागर कूड़ो आहे ऐं इन ग़रीब शख़्स खे उहा ज़मीन माना की बादशाह वठी ॾिनी ऐं सौदागर खे चयो तूं हिन ते इल्ज़ाम लॻायो ऐं अगरि जे कंहिं ॿिए हंधि वञे तूं हिन खां ज़मीन फुरे वञे इन करे हिन जो जुर्मानो भर। अदा 2-3 हज़ार बादशाह उन मतिलबु त सौदागर खां उन ग़रीब शख़्स खे वठी ॾिना। ग़रीब शख़्स वेंदो रहियो ऐं इंसाफ़ माण्हुनि ॿुधो ऐं बादशाह जो ॾिठो त बादशाह जी माना की वॾी हाक हली वई। ईअं बादशाह जा इंसाफ़ हलंदा रहिया ऐं राया बादशाह मां मुतमिन ऐं ख़ुशहाल बादशाही हुजे। दोस्तो हिन कहाणीअ खे हिते पूरो था कयूं सो कहाणी ख़तमु थी वई। उमेद कयूं दोस्तो हीअ कहाणी तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हुजे। जे पसंदि अचे असांजे सिलसिला में चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कजो ऐं बेल आइकन घंटीअ खे लाज़मी हणिजो जीअं असां का बि कहाणी अपलोड कयूं त पहिरियों नोटिफिकेशन तव्हां दोस्तनि वटि लाज़मी पुॼे। अस्सलाम वालेकुम, या अली मदद, दुआनि में यादि रखिजो। क़ुर्बान अली कलोड़ खे अल्लाह निगहबान।